हे रे नया रंग और नई रोशनी, यो नया जमाना आवेगा। और जब नया रोशनी होगी, नया जमाना होगा, नया रंग होगा, तो कैसे इंसान होंगे और कैसे इंसान नहीं मिलेंगे। हे रे जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा। ओ जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा। हे रे नया रंग और नई रोशनी, नया जमाना आवेगा। ओ जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा। ओ जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा। ओ भाई संजय। ओ वीर उस्ताद। ओ दादा। नया रंग और नई रोशनी, नया जमाना आवेगा और जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा। जब नया रंग होगा, नई रोशनी होगी, तो किस किस इंसान की इज्जत कम हो जाएगी। क्या लिखा भला? कैसे? हाँ। ओ। ओहो, हेलो। हे रे मात पिता और, मात पिता और बुआ बहन का, मात पिता और ए बुआ बहन का आदर मान रहे कोन्या। मदरा नशा मांस का खाणा, शुद्ध जल पान रहे कोन्या। वेद शास्त्र रामायण गीता का भी ज्ञान रहे कोन्या। गौ गोमती गायत्री का नाम निशान रहे कोन्या। हे गौ गोमती गायत्री का नाम निशान रहे कोन्या। ब्राह्मण विद्वान रहे कोन्या। ब्राह्मण विद्वान रहे कोन्या, लख सूत्र ज्ञान सिखावेगा। ओ जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा। ओ जती सती सतवादी माणस ना टोहे ते पावेगा। बताए प्रेमी श्रोताओं कि अगर इंसान के हाथों कोई पाप हो जाएगा तो दूसरा इंसान ये कहेगा कि तेरे पाप जब तक खत्म नहीं होंगे, जब तक तू गंगा में गोते नहीं लाएगा। एक गाना सुना होगा आपने कि राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते। गंगा मैया भी कहाँ तक पाप धोए, क्योंकि इस कलयुग में लोग इतना पाप करते हैं। और बताया कि कैसे इंसान जिएंगे इस कलयुग में, कैसे इंसान मरेंगे, किस तरह से, क्या लिखा भला? हे रे वरण बहेंगे। वरुण बहेंगे चारों छतरी, वरुण बहेंगे ए चारों छतरी। सूत्र पितर बाणिए, चारों वरुण बराबर में रहे, धन की गैल जाणिए। धर्म करणिया मरे कलयुग में, जीवे जहर खाणिए। ऊता के ऊत कहावेंगे उसे गंगा बीच नहाणिए। ऊता के ऊत कहावेंगे गंगा बीच नहाणिए। उस गंगा की परवाह में लोगो, गंगा की परवाह में लोगो, पुण्य गोते लावेगा। जति सती सतवादी मानस ना तो हेत पावेगा। जति सती सतवादी मानस ना तो हेत पावेगा। तीसरी लाइनों में ये लिखा कि आने वाले समय में इंसान इतनी इज्जत अपनी बहन की नहीं करेगा जितने की अपनी साली की करेगा। जब किसी पे छोरा होता है तो जापा करने के लिए अपनी बहन को बुलाते थे लोग, लेकिन आगे बहन को नहीं बुलाएंगे। बहन तो बेचारी बाईपास पे बैठी हुई बाट देखती रहेगी कि मेरा भाई मुझे लेने आएगा, लेकिन घर में राज साली का होगा जापे के समय पे। अब बहू सास की सेवा करती है, लेकिन समय ऐसा आ गया, थोड़ा तो आ गया और आने वाला है। बहुओं की सेवा सास को करनी होगी। सास बर्तन धोएगी और बहू बेचारी हुक्म चलाएगी कि ये कर, वो कर। अब मर्द बनते हैं, लेकिन आगे जो मर्द होंगे वो मर्द नहीं रहेंगे, औरत मर्द बनेगी। और क्या क्या होगा, क्या लिखा? फिर बाईपास बहन बैठेगी, बाईपास बहन बैठेगी। साली रोटी पोवेगी, बहू दरोगा हुक्म चलावे, वो सासू बर्तन धोवेगी। और एक एक आदमी ते काम नहीं चलेगा औरतों का। क्या होगा? पति ने छोड़ के, पति ने छोड़ के बीर भाग जा, नया ठिकाना ढोवेगी। दादा पोते का, दादा पोते का खून मिले ना, इब तलक हद होवेगी। दादा पोते का खून मिले ना, इब तलक हद होवेगी। अरे नकली पोथी चढ़े घर घर में ओ। नकली पोथी चढ़े घर घर में, यो असल बीज मिट जावेगा। ओ जति सती सतवादी मानस ना तो हेत पावेगा। ओ जति सती सतवादी मानस ना तो हेत पावेगा। श्रोताओं, जो दादा लख्मीचंद जी ने लिखा वो बिल्कुल सच होता जा रहा है। आने वाले समय में और क्या होगा? अंतिम लाइनों में क्या लिखा कि जब घर पे मेहमान आते थे तो दूध घी खाया करते थे, दूध घी की सेवा करते थे। ये कहते थे कि भाई बहुत अच्छी सेवा करी, लेकिन आने वाले समय में दूध घी को कोई नहीं खाएगा। जब तक रिश्तेदारी में कोई भी फंक्शन क्यों ना हो, जब तक इतनी बड़ी बोतल नहीं मिलेगी, जब तक कोई अच्छा भोजन नहीं मिलेगा। इतनी बड़ी बोतल मिलेगी तो ये कहेंगे कि भाई दावत बहुत अच्छी करी है रिश्तेदार ने। बताया, लोग दूध पीते थे, घी खाते थे, वो भी छोड़ दिया। चाय पे आ गए लोग, चाय भी छोड़ दी, कॉफी पीने लगे। अब कॉफी से भी काम नहीं चलता। अब तो कोई कोई इंसान ऐसा है जो सुबह सुबह इतनी बोतल, इतनी लंबी बोतल मारेगा और फिर प्रधानमंत्री बना डोले है। किस तरह से क्या लिखा कि आने वाले समय में कैसा खाना होगा, कैसा पीना होगा, के बताया? कैसे? हे रे गौ ब्राह्मण साधु की सेवा, गौ ब्राह्मण साधु की सेवा। कम ते कम हो जावेगी। दारू सुल्फा पीवण किया ते सबके गम हो जावेगी। इब ते मर्द खसम बन रे फिर बीर खसम हो जावेगी। सिगरेट बीड़ी चाय पीवण की आम रस्म हो जावेगी। ओ सिगरेट।